एक भाई थे जणो, उणे एक बच्ची। अरे। पढ़ी लिखी। और अर्धों थे जणो उणो ब्याह होयो। अरे। बाप रे, हारे गी। खमा। हारे गी तो है थे जणो 10 बजे जणो उठे। ए लो। उणी हऊ समझदार है। हाँ। हऊ के टाबर है। छो उठती। अनसो नी, कोई बात नी, 1 महीनो, 2 महीना, 3 महीना निकलिया। अरे। पण आखिर में तो पछे हऊ तो हऊ है के। हाँ। हऊ के केड़े माईतों री जलियोड़ी है ने, आ तो दिन सड़े जणो 10 बजे पहला उठे कोनी। उठे। इने तो साई बणा ओपन देणी पड़े। अरे। ने माँ बाप कईं ही कह्यो ही कोनी। अरे। माँ बाप रो कह्यो ने एडी री सोटी लागी। जाळ छूटी। अरे। आ गी आपरे पीर। हाँ। आपरे बाप ने कह्यो के पापा। हाँ। के हाँ, के मारे हऊ ने मारणी। ए लो। है के मारे हऊ ने मारणी। उण बाप समझदार हो, बाप कह्यो, बेटा, थारी हऊ ने मारो, जणो 302 रो मुकदमो अपणे गळे आए। हाँ, डंडा पाड़ी। डंडा पाड़ी। हाँ। के बाबा की करी? करो, मारे हऊ ने तो मारणी है। उण बाप होशियार हो। अरे। इणे के बेटा, एक मारे कने दवाई। हाँ, युक्ति है। हाँ, युक्ति है, बताऊं तने। आ दवाई री है पाउच है ने। हाँ। वो तू लेन जा। अरे। थोड़ी थोड़ो कोई सा में, कहने में, भोजन में नोखन थारी हऊ ने पाजे जको 3 महीनों थारी हऊ खत्म हो जाई। हो जाई। अन अपणे माथे कोई बहम आवे कोनी। करे कोनी। हमें थे जणो वा पोड़ी की लेबरी ने भट तणी हुई बैठी। अरे। अने उठूं रवाने उंडू की बाप वेलो करियो, बेटा, यूं उतावळ मत कर। हाँ, खाती मत पड़। अटिया एक काम थने करणो पड़े। अरे। के केड़ो पापा? हाँ। के सुबह 4 बजे उठणो। के पापा, 4 बजे? अरे। के थारी माँ ने हऊ ने मारणी को मारणी? हाँ। तो मारणी। अरे। तो के 4 बजे उठणो पड़ी। पछे के पूरी गुवाड़ी रो सफाई करणी। पछे के सोण मटकियों भरणी पाणी। अरे। पछे के गा बीजी दू। अरे। सा बीजी बणा। हाँ। मैं तने आ पुड़की दीनी। अरे। थारे हारिया कोई देखे नी, सोने सोने सिपटी भरी मोहन सा में आ दवाई नोखणी। अन थारी हऊ ने ले जान पावणी। अरे। यूं मत करे रोंड पीपरो तो थारी माँ पिएला कोनी। हाँ। यूं प्रेम हूँ कहे नी। हाँ। जणो थारी हऊ आस पी सा। अरे। तो ओ तो पापा हम नी होए तो करो। हाँ, माडे हाडे। 2-3 महीनों रुको। हाँ। उठूं रवाने हुई, भळे उणे बाप कह्यो, बेटा दौड़ मती। अरे। एक भळे काम करणो। हाँ। के केड़ो पापा? के शाम रो 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणो। हैं? अने मारी हऊ रा पग। अरे। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। तो के मारणी। तो 1 घंटो पग दबावणा पड़ी। इणे के 2-3 महीनों रो काम है, आंखों में से दबाव बीजो। दबाव माडे हाडे। आ गी आपरे हारे। अरे। हमें असला जी 4 बजे उठी। हाँ। पूरी गुवाड़ी री कीनी सफाई। सफाई करन पाणी मटकी रे भरी है सोण। अरे। अन पछे गाय दूध लायो दूध। हाँ। अन पछे रबड़ी वेजियो बणाई चाय। चा बणा सोने सोने बाद सिपटी भरी नोखी दवाई। हाँ। जणे डोकरी ने आज मोरत करो मारना। हाँ। हमें लेन गी सा री वाए तासली। अरे। अन हियाळे रो टेम हो। हाँ। डोकरी रे ओढ़ी ओढ़ी माथे रजाई। रजाई। हेलो करियो बूजी। हाँ। हऊजी। माजी। मम्मी। हाँ। इणे हऊ देखियो रे कोयल वेजे एड़ी मीठी कुण बोले? मीठी कुण बोले? मारे सोरे रे बींदणी। हाँ। इणे कोई गुरु मिल गया। अरे। का मारी मौत आई री। खमा। इणे रजाई रो पल्लू आगो नोकियो ने आपरी ए सोरे री बींदणी ने देखी। अरे। राजी होन वा ताळी पकड़न उणे चाय पीधी। हाँ। 10 एक बजे ने खाणो बणायो। अरे। हऊ ने है जको खाणो परोसियो। हाँ। अन शाम रो 1 घंटो हऊ रा पग दबावे। पग दबावे। यूं करते करते दिन बातों बेगा जावे। हाँ। थे तो 2 महीना निकल गया। अरे। अब लुगायों में थे जणो हऊ जावे तो गांव री लुगायों रे बीच में जान के मारे सोरे रे बींदणी कहूँ आई। आहा। अरे लिसमी है लिसमी। बराबर। अन थोरी बाई ओ सोरा परणावे जणो मारे सोरे बींदणी आई। एड़ी आजो। हाँ, एड़ी जाइजो। आपरे बींदणी री मुंडे हूँ प्रशंसा करे। हाँ, होपा करे गांव में। तो गांव बात तो पाछी आए टाल रे। हाँ। आन कह्यो के आज थारी हऊ है जको यूं थारी ओपमा करती। अरे होपा करती गांव में। थारी गांव में होपा करती लुगायों तक। अरे। आन यूं करते है थे जणो निकल गया, 2.5 महीना हो गया। अरे। डोकरी थे जणो कने साबियों बांधणी होती नी। हाँ, झुमको। वो है जो बींदणी ने पकड़ायो। ए लो। के बेटा, ओ घर ने ए साबियों। अरे। मोरे कोई साथी मात लेन थोड़ी जाणो। खमा। मैं तो बेटा थोरे हारू ही दौड़ो, टाबरों हारू ही। अरे। आन उणे के गजब कर दिया, दिन 15 ही रह्या है। अरे। अन हऊ तो परी मरी। मरी। गजब परा किया। अरे। हमें किने कन जाऊं? हाँ। आ जीवता राखणी दवा कुण बनावे? अरे। दुर्गे जी कन जाऊं? हाँ। भाई हनुमान कन जाऊं? अरे। किने कन जाऊं? अरे, भोप जी कने। भोप जी कन जाऊं? हाँ। इणे कह्यो, मारणी दवा मारे बाप बताई। अरे। तो जीवता राखणी दवाई मारे पापा बताई। मारे बाप बताई, थे तो गाड़ी कीनी किराए। अरे। अन लेन गी आपरे फट दाणी पीर। हाँ। जान हेलो करियो, पापा, पापा। कह्यो। अरे। के मारी हऊ परी मरी। मरी। तो के थारे मारणी दे के। हाँ। के मारणी कोनी बाबा, हऊ कोनी, मारी माँ है, माँ। माँ हूँ बत्तो प्यार राखे। अरे मारी माँ हूँ हलो प्रेम राखे, मारे हऊ तो ज्यों त्यों जीवती रहणी चाहिए। अरे। उण बाप समझदार हो, बाप के बेटा, वा थने मैं पुड़की दी थी नी। हाँ। उणमें कोई पॉइजन को होतो। तो? ऊंदर वाली दवा को होती। तो कोई तो? अरे, वो तो काली मिर्चों, जायफळ बाट ने बणायोड़ो तो सा रो मसालो। अरे। सा में नोखो तो बढ़िया वे, हाँ। टेस्ट। थारी हऊ कई मोळी को होती नी। हाँ। थारे मो अवगुण होता नी। अरे। वे थारे मो निकल गया। निकल गया, जणो थने थारी हऊ हखरी। हखरी लागे। तो महात्मा लिखे है। अरे। एड़ो प्रेम वे नी। हाँ। कई मैं अबला पिया कसुण जाणूं, थे हो चतुर सुजाण। सुजाण। अरे अंदर तीर इश्क रा लागा, पछे केड़ा करूं बखाण। बखाण। पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले हे सुजाण, पिया जी लागा हे शब्दों रा बाण। फिर के कि अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा तोण। तोण। अरस परस होय दर्श दिखा दो, मेटो खेंसा तोण। अरे। और सिमरत दासी आपरी, अब लेहो मोय जाण। जाण। और पिया जी लागा शब्दों रा बाण। बाण। और सतगुरु मिले सुजाण, पिया जी लागा है शब्दों रा बाण। एक लुगाई कोई घड़ो लेन निकली। अरे। पग रे कोई आखड़ आई। खमा। पड़ते ही घड़ो फूट गयो। हाँ। ठीकरी ठीकरी हुई घड़े री। अरे। एक ठीकरी में थोड़ो पाणी रह गयो। अरे। अठीने दो पणियारियों की। हाँ। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया। अरे। एक अठीने पड़ियो ने एक अठीने पड़ियो। खमा। दो ही लुगाइयों पणियारियों रुकी, एक पहली लुगाई बीजड़ी ने पूछे। अरे। कि बाई अठे कोई शिकारी रा पग है कोनी। अन ओले दोले इण पंखेरू रे कठे शरीर माथे घाव लागोड़ो है कोनी। अन इयोरो हा कीकर निकलियो? आ बताओ। बा के नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बौण। बौण। अरे हूँ तने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। जणो के के भाई हा कीकर निकलियो? हाँ। जळ थोड़ो नेह घणो। खमा। पाणी हो जको थोड़ो ही जो। ठीकरी में थोड़ो हो। हाँ। और इण पाणी बढ़न दोई पंखेरू रो प्रेम हो। प्रेम होतो। जणो पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है। हाँ। पहला थे पी लो। थे पी लो। बीजोड़े कह्यो कि नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, पहला थे पी लो। अरे। ये दोई आपस में मनवारो। मनवारो करते करते हा निकल गयो। अरे। अने आपणे दुर्गा जी सा आवे ने। हाँ। तो ई बाटकी कोपड़े में आई जणो धके जलाऊं पाड़ोसी ने। हाँ। कि पहला थे लो। थे लो। पहला थे लो। हाँ। आ मारवाड़ी है नी भाषा, प्रेम री भाषा है, थे लो, थे लो। हाँ, मीठी भाषा है। हाँ, मीठी भाषा है। जळ थोड़ो नेह घणो। अरे। नेह प्रेम रो पर्यायवाची शब्द है। नेह, स्नेह, प्रेम, प्यार, इश्क, मोहब्बत, ए प्रेम रा पर्यायवाची शब्द है। शब्द है। कि जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बौण। बौण। अरे थे पियो, थे पियो, इण विध तज दिया प्राण। उणीज के प्रेम। अरे। प्रेम तो राखणो क्यों हाथे? हाँ, रह कोनी महाराज।